ज्वजलपा। सकल हनेबहःपिं जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ लगायत थन प्राज्ञपिं माधव प्रधान, मातृका, श्याम तमोट दाइ, हिसन समाल, शशि दिदी, विष्णु दिदी, श्याम दाइ लगायत सम्पूर्णसित लसकुस। न्हाचः उद्घोषक केहेँमर्जुं धयादिउ थें तुं गुजे मालाकार व जि, जिपिं 36-37 संनिसें नाप नापं ताय्‌तुति यायां न्ह्याः वयापिं खः। अले थ्व दौरानय् चाहिँ 36 साल लिपा 44 सालय् जिमिसं इन्द्रेणी सांस्कृतिक समाज गठन यासांनिसें अझ क्वातुक संगठित ढंगं जिपिं चाहिँ जनपक्षीय प्रगतिशील सांस्कृतिक कार्यक्रमत न्ह्याका वयाच्वनागु जुल। अले थ्व इन्द्रेणी सांस्कृतिक समाज गठन यायेगु झ्वलय् संस्थापक अध्यक्ष रायन श्रेष्ठ, अले थन सल्लाहकारपिं दी श्याम दाइ लगायत राजेन्द्र महर्जन सहित जिपिं चाहिँ इन्द्रेणी सांस्कृतिक समाज 2044 सालं गठन यायां उबलय् निसें वइगु उतार चढावय् चाहिँ नं विभिन्न बिचय् बिचय् चाहिँ निराशापन वःसां तबि नं चाहिँ जिमिसं चाहिँ सांस्कृतिक रूपं झीगु कर्म खः, झीसं सांस्कृतिक मार्फत जनताय् चाहिँ झीगु सचेतना हयेगु, समाजया विकृतित चाहिँ झीसं हीकेगु तातुनाः चाहिँ न्ह्याः ववं ववं थौं चाहिँ 81 साल तकया हिसाब यायेबलय् झन्डै झन्डै 43-44 वर्ष गुजे मालाकार जिपिं नाप नापं वयाच्वनागु खः, ताय्‌तुति यानाः वयाच्वना। अले थुलिमछि कलाकारत उत्पादन जुइधुंकल। गुजे मालाकार जिगु चाहिँ संगीतय् यक्वसिनं नं येँ यल ख्वप तक नं चाहिँ वय्‌कःया संगीत प्रभावकारी जुयावंगु दु, झन झन बांलाना वंगु दु, झन झन बांलाना वंगु दु। जूसां चाहिँ आः झीसं चाहिँ छगू छु धकाः धाःसा, थौंकन्हय् युट्युबय् तयेगु लगायत दक्वं म्ये रेकर्ड यानाः चाहिँ तये नं थाकु। अथे जूसां नं चाहिँ विभिन्न पासापिनिगु हार ग्वाहालं चाहिँ म्येत रेकर्ड यायेगुपट्टि ज्या जुयाच्वन। अले चाहिँ व यक्वस्यां नं छथाय् न्यनी मखुपट्टि अवस्था वःगु कारणं यानाः चाहिँ छगू गुजेजीत चाहिँ छगू सम्मान यायेगुपट्टि खँ नं खत। अले चाहिँ गुजेजीया चाहिँ विभिन्न ढंगया संगीत रसास्वादन याकेगु नं जिमिगु थ्व कार्यक्रमया लक्ष्य खः। अले गुजेजीपाखें प्रशिक्षित जुयादीपिं केहेँ मय्‌जुपिं कलाकारत थन झीसं चाहिँ च्याम्ह झिम्ह हे चाहिँ रेडी जूगु दु। वय्‌कःपिं चाहिँ सक्षमपूर्वक म्ये हालेत तयार जूगु दु। अथें तुं किपुली चाहिँ संगीत वाद्यवादनय् नं सक्षम यक्व दुगु दु। आः किपुलीपिं वाद्यवादकत झीसं चाहिँ थन प्रस्तुत यानाच्वनागु दु। अले झीथाय् च्वंपिं, किपुली च्वंपिं कलाकार बाहेक नं झीसं तापाकंनिसेंपिं, जस्तो कि वरिष्ठ गायक जुजुकाजी रञ्जित, अले ख्वपंनिसें चाहिँ सत्यनारायण मानन्धर, अले रोजी डंगोल श्रेष्ठ, गंगा महर्जन, वय्‌कःपिं येँनंनिसें झायाः चाहिँ झीत साथ ब्यू झाल। व साथ छु अर्थय् धायेबलय् गुजेजीया संगीतय् वय्‌कःपिन्सं म्ये हालादिल। अले व म्ये हालाद्यूपिं नं चाहिँ छथाय् च्वनेगुपट्टि छगू ह्वःताः चूलाकेगु कथं चाहिँ जिमिसं थ्व प्रोग्राम, थ्व कार्यक्रम न्ह्यब्वयागु खः। अले थ्व ज्याझ्वः सिमधःतले छिकपिं सकलें धैर्यपूर्वक न्यनादी धयागुपट्टि भलसा काये। झीगु म्ये सुरुइ लसकुस म्ये छपु दु। व थुलि ऐतिहासिक लसकुस म्ये कि करिब 43 वर्ष न्ह्यः दुर्गालाल सरयागुपट्टि म्ये हे गुजेया पहिलो संगीत। व चाहिँ जिमिसं थन लसकुसया रूपय् प्रस्तुत यायेत्यनागु दु। अले चाहिँ अनं लिपा विभिन्न कालखण्डय् वय्‌कलं तयादीगु संगीत जिमिसं चाहिँ प्रस्तुत यायेगु दइ। व प्रस्तुतय् चाहिँ छगू मचा कलाकारपिनिगुपट्टि म्ये नं दु, युवा युवती म्ये नं दु, अले छगू प्रौढ म्ये नं दु। विभिन्न खालय् पति थ्व कार्यक्रमयात झीसं चाहिँ संयोजन यानागु जुल। आः जिं ताःहाकः मधासे झीगु कार्यक्रम न्ह्याकेगु लागि चाहिँ न्ह्यःने बढे जुइत झी उद्घोषक केहेँ मय्जु दिपा महर्जनयात जिं थ्व माइक बियाः जिं थन हे बिदा काये। हस्, सुभाय्।